बहिन नाम छोट होला, बाकी रोकर मतलब पूरा जिंदगी बोले। जब तक वो घर में रहेली तब कुछ खास महसूस ना होल, बाकी जैसे ही वो घर से दूर जाली तो हर कोना खाली खाली लगे है। जे बहिन बचपन में हमरा ही चॉकलेट खातिर लड़ जात रहे, आज वो अपन हक तक छोड़ दई। अपना सपना के चुपचाप दबा के हमरा खातिर दुआ करत रहेली। सबसे अजीब बात तो तब लगेला जब वो विदा होखी। घर में सब कोई रोवेला, बाकी असली दर्द वो चुपचाप सह लेली। काहे कि वो जाने ली कि अभी घर उनका ना रहा। बाकी सच बताई तो वो जैसे ही जाली घर के रौनक भी चल जाला। काहे कि बहन कबहू पराई ना होखेली, बस उनकर घर बदल जाए। बहन के विदाई सिर्फ एक रस्म ना होल, वो घर के दिल टूटे के आवाज होला।